आज हमन पहुंच गए हन कार्यक्रम में, इंदा मरा में। अब खाना खा रहे हैं संगवारी हो, और यहाँ मड़ई है। बताना था गोठिया। संगवारी हो, हमन आज इंदा मरा में अपन प्रस्तुति दे बर आहन। बड़े भैया के नेतृत्व में गांव के सियानी करत थे और हमन ला अभी भोजन करा के ले सुघर अगले नाचत तक के बाद अब भोजन बहुत मजा आ गया यार, आनंदित, जबरदस्त। तो संगवारी हो, सब झन तैयार हो गए हैं ना। आज अब ये दशरथ ना दिमाग ला खराब करके रखे हे दे। बहिर के, बहिर, बहिर। सब संगीत वाले मन ह चल दे, अब दशरथ अति जान ले तैयार नहीं हो। तो संगवारी हो, आज हमर मन के इंदा मरा में कार्यक्रम क्या जोरदार टाइप के लगे हे। अबे खुदी महेश्वरी, महेश्वरी कहता हूँ, अब ईशु है, बसंती है, अपन पिंपल मन के खिला ल निकालत हे। ओ पिंपल के खिला रे। अब आज भागवत के आगमन होए संगवारी हो, अब छोड़ दे रहिसे, लेकिन कहा छेड़ ना, तोर तीर में आहन कि बलाहो ना, तबे ले दे के आए हो आप। वो एकदम से। हाँ, तो अब ये मोर बेटी ह सामान डोहरत हे दे। अब एक दी महेश्वरी ह, मेकअप रिमूव हो गया आपका? हाँ, हो गया। और इधर चंपा भी एकदम से मल मल के ये कर रही है, पायल भी एकदम से फ्रेश हो रही है, एकदम पाउडर लगा रही है। अब एक दी ए गुड्डी अपन खिनवा फुंदरी मन ला झांकत हे। अब ये ह, सुनो ना, ये सफेद सफेद दिखत हुई, उई कार फरिया है। वाइप्स रे, वाइप्स। ई मेकअप निकालथो तुमन ह? हाँ, मेकअप निकाल। हाँ। जितना भी ए, मस्त निकलथे ना? हाँ, निकल। चलो ठीक है, संगवारी हो तो हमन ला पोंछना रही ना, मुंह कान तोसने वाले वाइप्स ले लो। सगा गे। कोनी, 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 बाबू। अरे बाबू। रसगुल्ला ही नहीं है। तो एक पप्पू भैया आज बहुत खुश है, आज पार्टी होने वाला है इसे की के, लेकिन और गुरुदेव घलोक भारी खुश है। आज के कार्यक्रम में बिक्कट जाने देन समाज भात बेड़ चढ़ गए है। हाँ। तो संगवारी हो, कुछ डुग्गुल कोई सामान मिल गए है, ओला बहुत तुक तुक के देखा थोड़ा। आवाज। ये हमारे गांव का अनाउंसर। अच्छा, ये है आपके गांव का अनाउंसर। और आज सोनू भाई जी का आगमन हुआ है हमारे टीम में। अरे यार, रुक ले यार, एक्सपोजर ला लॉक करन दे, अब्बड़ बुक बुक होत हे। हाँ। त सोनू भाई कुछ बोलबे? हाँ? कंझट लग के प्रोग्राम हो। अब देखथन मोहित मित्र कुछ कहा ट्रबल करत हे, मतलब बहुत ये करत हे, मेहनत करत हे। सर को तो धीरे से, अरे मैं तो मेहनत करत हे कि ला रहे हूँ डाटा ट्रांसफर करे बर। घर में जाए के बाद करे लगे मित्र, बहुत दिक्कत होत हे, अभी करके देखे हो, नहीं हो पाइस। तो संगवारी हो, मोहित मित्र के मोबाइल गंवाए नहीं, तो एला बहुत फायदा हो हे, काबर, ये एप्पल के मोबाइल ले, तो एला हम बहुत बहुत बधाई देवत हन। और लेकिन एप्पल के मोबाइल ले, लेकिन वो कोई काम के नहीं संगवारी हो, पूरा बेकार है एप्पल के मोबाइल है, 40,000 के। वो में इतना सारा वीडियो शूटिंग करे हैं संगवारी, मैं बताती ही बतात मित्र ते दिखत हस। बहुत सारा वीडियो शूट करे ना हमन हा, तेमे से डाटा कैसे ट्रांसफर होथे, कैसे का करना है, समझ नहीं आथे अभी फिलहाल, अभी चलाए सीखे लगी। एमे नॉर्मल एंड्रॉइड जैसे नहीं रहा है। हाँ, मोर पेन ड्राइव में ओकर डाटा लेना है, लेकिन हमन ह वो डाटा ले नहीं पातन। ले नहीं पातन। अभी बहुत सारा शूट करके रखे, मोर बर्थडे के दिन के भी है, बहुत सारा अच्छा अच्छा, बहुत जबरदस्त ब्लॉग बनने वाला है। वैभव के तगड़ा तगड़ा कॉमेडी है। हाँ, तो देखूँ, अब मेहनत करूँ अभी और घर जाके यूट्यूब से देख के सीखे लगी थोड़ा और। अब एक पुरुषोत्तम मानिकपुरी जी भी बहुत खुश है आज, घर जाना है की के। आओ, आज बड़े दिन के बाद में घर जाबो, लास्ट हरे है, मतलब तान फिर 2 दिन के बाद निकलबो ना। वो महेंद्र, आज घर जावे थे यार। मजा आते है, आज घर जाना है रे। वैभव, हमर पब्लिक मन बोलथे कि वैभव पर पास कैमरा लगे करो, ज्यादा जान ले रखे करो, कर कथे। तो कुछ मोर थोथना में से का खास है जेन? तोर थोथना में खासियत नहीं है, ते गोठियाथा तेरे बने लगथे। अच्छा। त ले कुछ गोठिया। धन्यवाद, मोला अतिक सपोर्ट करथो तेकर लिए। आज तो मैं घर नहीं जा सको, आज मोर प्रोग्राम है। एकर इंस्टा आईडी नहीं, है, तोर वैभव पटेल के नाम से, वो देख लू सबको इंस्टा में, बेचारा फॉलो वॉलो कर लू। हाँ, भाई। नहीं गा, अभी जिस प्रकार से वैभव के फॉलोअर बढ़त है, मोला तो यह राजनीति चुनाव उनाव लड़ही कैसे लगा। हाँ, इंस्टा आईडी पर बोलत रहिसे मोला, मैं बोले, हाँ। वैभव तो काबर में वीडियो वगैरह नहीं बना, रील वगैरह करके। हाँ, हाँ। तो बोलथे कि भैया हमला तो कोई पसंद नहीं करे, हमर रील ला नहीं देखे, का बोलथे, फॉलो नहीं करे इंस्टा ला। तो सबो कोई इंस्टा आईडी फॉलो कर लो, वैभव पटेल ताने के नाम अपन से। एक से एक कॉमेडी बनाही है। हाँ। जी, जी, जी। हाँ, एक के झन मोबाइल में, अपने मोबाइल में कॉमेडी बनाही, एक एक नंबर का? कंटेंट। हाँ, कंटेंट। अउ एक कोती आज लास्ट प्रोग्राम के भीड़ दबा के पैसा गिनत हे एक कोती। अरे मोला दिहूँ कहाथे पैसा संगवारी हो, फेर मैं पैसा लेवत खानी वीडियो नहीं बनाओं भाई। डांस करो, उठ के डांस करो, उठ के डांस करो। अरे हो, चोर भोसड़ी के हो। चलो, चलो। चल जाओ, देखो घर। वो गंदा कर दिस। अब सिरा किया। ले सिरक, सिरक, सिरक। ले सिरक। ले सिरक। हाय तार बरी। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर गांव के मड़ई हे, अउ आज हमर का बहुत चहल पहल हे, बहुत अकन सगा सोदर मन आए हे। अउ इतने काबर हस मनीषा? मेरा बिरोनी एकदम भग भग में बाढ़ गया है ना भैया, तो इसको रोकवाने आई हूँ मैं। बाटा बाटा बिरोनी हो को। हमर का बंधु कर थ्रेडिंग बनाए बर आए। अउ अब ते काबर हस दीदी? अच्छा, तहूँ हस देख, तोरो जूझ गए हो दे। हाँ, तो बंधु अभी तैयार होवत, का करत कोन जनी। अउ देखो संगवारी हो, हमर का कोन आहे, गुड्डू के, गुड्डू के मौसी आए, नोनी के मौसी आए। अउ मुंह कान ला लुका दे हो, नोनी के मौसी हे। तो बाद में मड़ई कोती लेगहूँ संगवारी हो मैं देखाए बर, बंधु कैसे करत हे। हाँ, बंधु घर द्वार ला लिपे पोते में भिड़े हुए हे संगवारी हो। ओकर बाद में एकर ग्राहक मन मोर करा फोन लगाइस बंधु, नीतू मन ह। हाँ। देखो संगवारी शुरू हो गए। एदे डोरी चाप के कर्रस कर्रस तीरे बर दे मुंह में चल दे रिसे। मैं बाबा, उहाँ मिले रहेन। हाँ। का, कोन गाँव मिले रहेन भाई? कथिया ही। छुरिया डोंगरी में, अउ तोर वीडियो बना रहे हों मैं, हाँ। हाँ, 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 ठीक। सुरता आइस? हाँ। हाँ, चल, दोहा पार, दोहा पार। अरे हरी मथुरा में मैं गाय चराने होता हो। अरे गोकुल का मथुरा में मैं पौधा रे हाँ वो दाई। हाँ बेटा, जय कर बेटा, चला जय कर। इतिया। चल जय कर। हाँ, हाँ। जय भगवान। वो दे, वो बेटा, वो दे, वो बेटा। कृष्ण भगवान। वो दे, वो दे। भाई। वो दे। हाँ, वाह, वाह, वाह। जय भगवान, जय। देख, बढ़िया है भाई। हाँ। संगवारी हो, आज हमर गर्रापार के मंडई हे, अउ जेमे रंग रंग के दुकान मन लग गे हवय। ये दे कपड़ा दुकान, अउ ओ तीर पूरा मिठाई दुकान हवे, सबो सामान हे। अउ ये दे हमर कोमल भैया ले बर आहे, काला ले बर आहे ते। ये हा मोर में जची भी। जच जही ना भैया, तोर में का नहीं जची गा? ये ऊपर के लूँ का कार्यक्रम में नाचत तो होते हो, हम निकले बर। हाँ, हाँ, हाँ। नहीं, अच्छा है। और नीचे वाला घलो अच्छा है भैया, वो नीचे वाले, ये दे, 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 ये वाले का, ये का। तबाही टाइप के मड़ई भरात हे, एक से एक दुकान लगे हे। अउ हमर गांव में ऐसन ऐसन वाले घलो का आज बड़ा कर ले। त संगवारी हो, हमर गांव के मेला मड़ई लग गे हे। अउ हमर से मिले बर आए विशेष मुड़माड़ी टीम के मनरंगी बाजा पार्टी के डफरा मास्टर। अउ ये है संगवारी हो, ये तो आप सब झन जानत हो, छत्तीसगढ़ के फेमस पैड वादक अरुण बागमारे जी, बहुत शेखी आदमी हरे हैं। अउ संगे संग में ये हमर डॉक्टर भाई पुलेंद्र कुमार अउ पप्पू जी, ये मन दईहान के बदनाम शुदा आदमी हरे। अउ मड़ई के बहुत आनंद लेवत हन संगवारी हो। सेल्फी कैमरा में मोर चेहरा नहीं देखा पात हो संगवारी, काबर के मोर सेल्फी कैमरा खराब है। आज दर्शन मात्र 200 रुपए में, एक से बढ़कर एक शर्ट, मात्र 200 रुपए। तो संगवारी हो, हमर गांव के आज मड़ई हे, अउ हमर चंदू बहनी आहे। ये कौन गांव के हे सो? खोभम के। हमर मन सन पढ़े चंदू। अउ ये दे हमर सामने पप्पू भाई, ये मन सब हमर स्कूल फ्रेंड हरे, अउ ये मन ओकर सगा सोदर हरे। अउ मधु दीदी हरे। अरे। फेसबुक में सब चीज में देखा जाता है भाई। हाँ। ठीक है। हाँ भाई। अपना छोटू भाई। चंदू, कुछ तो बोल, कुछ वीडियो में बोलना कुछ। हाय, मैं मंडाई आई हूँ। बाय। अउ कहीं कुछ बोलना। अउ का बोलूँ था? तो संगवारी हो, हमन नाचा देखे बर आन, खोड़वा कोबरा नाचा पार्टी। नाचा देखे बर हमन आन, हिरेन भाई हे हमर साथ में, जसवंत हे, विमल दास, शकल दिखा रे। हाय दोस्तों। अच्छा, टोनी जी भी हे। अरे। हरी भैया, हरी भैया, हरी भैया। संगवारी हो, मैं नाचा देख के आ गया हूँ घर। नाचा भी बंद नहीं होए, वो कोती जय जोहार ले ले खाते छे, अउ कोती हमर नाश्ता बनात हे वंदू ह, अउ हमर घर नाश्ता के रूप में झांझी बनथे। लेकिन अभी अबे कोती गुड्डी के मौसी आए ते ह, गुड्डी धरे हुए हे। चल बता नोनी कुछ गोठिया। जय जोहार संगवारी हो, मैं अपन बेटी ला पहली बार देखे ला हूँ। अउ मोर बेटी के नाम ट्विंकल रखे हे। अभी तो छट्ठी नहीं होए, लेकिन 1 फरवरी के कार्यक्रम रखबो कहाथे। ले, जय जोहार संगवारी हो गए। चल संगवारी हो, महू ल कार्यक्रम में जाना है आज खड़मा राजिम में, तो मोर तैयार होए लगही। जल्दी से नाश्ता करूँ अउ तुरंत निकलूँ मैं। हाँ, आज हमर कार्यक्रम खड़मा राजिम में संगवारी हो, त आप देखे बर जरूर रहू। ते कुछ बोलबे का बंधु? कार्यक्रम में मत जा, अतरी बस बोलूँ। काबर की लगातार आवे।